नाज़रीन, अवामी न्यूज़ में ख़बरनि जो सिलसिलो जारी है। इन वक्त असीं तव्हांखे मटियारी खां ख़बर ॾींदा हलूं त माज़ूर ॿारनि ऐं ॿिनि पारां अलजलाल वेलफेयर ट्रस्ट जे सहकार सां 15 अक्टूबर खां झलम खां निकतल अमन कारवाई रैली मटियारी पहुती, जिथे समाजी अॻुवाण ऐं सहाफ़ियुनि पारां भरपूर नमूने सां इस्तक़बाल कयो वियो। रैली जी अॻुवाणी माज़ूर ॿारड़े बिलाल साहब, जलाल अकबर डार ऐं सनिया सिद्दीकी, अज़ीमा इंसाफ हुसैन, इमरान शाह, आलिया शाह साहब, शोएब साहब समी करे रहिया हुआ। हिन मौक़े ते मटियारी मीडिया हाउस ते मीडिया सां ॻाल्हाईंदे जलाल अकबर डार चयो त असां माज़ूर ॿारनि सां गॾु पाकिस्तान अमन क़ाइमु करण लाइ अलजलाल वेलफेयर ट्रस्ट पारां अमन जो कारो व्यवहार खणी निकिता आहियूं। हिन चयो त असां पूरे पाकिस्तान जे सभिनी ज़िलनि में पहुची अमन जो पैगाम आम करण निकिता आहियूं। हिन चयो त असां पाकिस्तान जे 84 ज़िलनि मां थींदे अॼु मटियारी ज़िले में पहुता आहियूं ऐं 21 मार्च ते इस्लामाबाद में पहुची पाकिस्तान जा सभी ज़िला मुकमल कंदासीं। हिन हुकूमत खां अपील कई त पाकिस्तान जे हर ज़िले अंदरि माज़ूर ॿारनि जो हिकु सेंटर क़ाइमु कयो वञे। हिन चयो त मटियारी ज़िले समेत मुख़्तलिफ़ ज़िलनि में असां माण्हुनि जी मोहबत खे ॾिसी असांखे यकीन थी वियो आहे त इंशाअल्लाह पूरे पाकिस्तान में जल्द अमन जो इल्मु बुलंद थींदो। रैली में माज़ूर ॿारड़े ऐं ॿिनि पारां अमन ज़िंदाबाद ऐं पाकिस्तान ज़िंदाबाद जा ज़ोरदार नारा हणंदा रहिया। अमन कार्रवाई जी अॻुवाणी कंदड़ पारां मटियारी मीडिया हाउस जे सहाफ़ियुनि खे अमन जो झंडो पिणु पेश कयो वियो। ॿिए तरफ़ मटियारी मीडिया हाउस पारां अमन कार्रवाई जे सभिनी पांधीड़नि खे गुलनि जा हार पाराए हिननि जी हौसला अफ़ज़ाई कई वई हुई। वधीक ख़बरनि ऐं तफ़सील लाइ विज़िट कयो अवामी न्यूज़ फेसबुक पेज, यूट्यूब पेज ऐं अवामी न्यूज़ वेबसाइट।